महाशिवरात्रि की आप सभी को शुभकामनाएं आज श्री रुद्राष्टकम का पाठ करेंगे इस पाठ को अगर आप डेली सात दिन सुबह शाम करते हैं तो आप अपने जीवन में जरूर एक चेंज देखेंगे तो चलिए शुरू करते हैं श्री शिव रुद्राष्टकम नमा शान निर्वाण रूपम विभुम व्यापकम ब्रह्म वेद स्वरूपम निज निर्गुणम निर्वकलप नेर निरेहम चिदाकाश आकाशवास हम निराकार मोकार मूलम तुरीय गिरा ज्ञान गोते तो गिरीशम

चल उत्कुण्डलं शुभ्रनेत्रं विशालं प्रसन्नान्ननानं नीलकण्ठं दयालं मृगाधीशचम्ब्राम्बरं मुण्डमालं शंकरं सर्वनाशं भजामि प्रचण्डं प्रकष्टं प्रगल्लम्बपरेशम् अखण्डम् अजम् भानुकोटिप्रकाशम्

चिदानन्दसन्दो मोहापापहारी प्रसिद्ध प्रसिद्ध प्रभो मम मुथारि न यावदुमानात् भजति लोके परे वा नराणं न तावत् सुखं शान्तिसन्तापनाशं प्रसिद्ध प्रभो सर्वभूतादिवासम न योगं च पूजा नतोहं सदा सर्वदा शम्भुतोऽभ्यं जराजन्मदुःखोदिताप्यनामं प्रभो पाहि अमामिष्मं शम्भु रुद्राष्टकम् इदं प्रोक्तं विप्रेण हर्षोते ये पठन्ति नराभक्त्या तेषां शम्भो प्रसीदति इति श्रीगोस्वामी तुलसीदासकृतं श्रीरुतुष्टकं सम्पूर्णम् ॐ नमः शिवाय ॐ नमः शिवाय